ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्य निर्वाचन आयुक्त ह आज रईपुर म पत्रकार वार्ता म बोलत किहीन कि 80 बछर ले जादा आयु के संग दिव्यांग मतदाता मन ल घरे ले ही वोट डारे के दे जाही सुविधा। राजनीतिक दल के आग्रह म निर्वाचन आयोग ह छत्तीसगढ़ म मतदाता सूची के पुनरीक्षण काम ल 10 दिन बर बढ़ा दे हे। पहिली ये अभियान 31 अगस्त तक चलइया रिहिस, जउन अब 11 सितंबर तक चलही। अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म देश-विदेश के लोगन संग अपन विचार साझा करही। अब समाचार विस्तार ले। मुख्य निर्वाचन आयुक्त राजीव कुमार ह किहीन हे कि छत्तीसगढ़ म अवइया विधानसभा चुनाव के बेरा मतदाता प्रलोभन बर होवइया नकदी, शराब अउ फ्रीबीज के लेनदेन ल रोके खातिर बड़े कार्रवाई करे जाही। राज्य म पहुंचइया प्राइवेट विमान अउ हेलीकॉप्टर के घलो अवइया कुछ दिन म चेकिंग शुरू कर दे जाही। ये संबंध म निर्वाचन आयोग कोति ले जल्दी दिशा निर्देश जारी करे जाही। एकरे संग दिगर राज्य ले लगत सीमा म पुलिस, आबकारी अउ वन समेत आने-आने विभाग के जउन 105 चेक पोस्ट हे, ओमा घलो नकदी, शराब अउ आने जिनिस के परिवहन म निगरानी राखे के निर्देश दीन हे। आज रईपुर म एक पत्रकार वार्ता म बोलत मुख्य निर्वाचन आयुक्त ह किहीन कि आयोग के उद्देश्य स्वतंत्र, निष्पक्ष चुनई कराना हे। ओमन बतइन कि 80 बछर ले जादा आयु वर्ग के संग दिव्यांग मतदाता मन ल घरे ले वोट डारे के सुविधा दे जाही। एकर बर अधिसूचना जारी होय के 5 दिन के भीतरी फार्म 12D भरे बर पड़ही। संगे संग आदिवासी बहुल छत्तीसगढ़ राज्य म जनजाति वर्ग के चुनाव म सहभागिता खातिर पांच विशेष संरक्षित जनजाति अबूझमाड़िया, कमार, पहाड़ी कोरवा, बिरहोर अउ बैगा जनजाति के पात्र लोगन के नांव मतदाता सूची म शामिल करे बर विशेष अभियान चलाए जात हे। मुख्य निर्वाचन आयुक्त ह बतइन कि राजनीतिक दल के आग्रह ल देखत छत्तीसगढ़ म मतदाता सूची के पुनरीक्षण काम ल 10 दिन बर बढ़ा दे गे हे। पहिली ये अभियान 31 अगस्त तक चलइया रिहिस, जउन अब 11 सितंबर तक चलही। श्री कुमार ह किहीन कि अधिकारी मन ल ये निर्देश दे गे हे कि कोनो भी मतदाता के नांव वोटर लिस्ट ले अपने आप झन काटे जाय। जब तक फार्म 7 या मृत्यु प्रमाण पत्र नइ मिल जाय, तब तक मतदाता सूची ले नांव नइ काटे जाही। मुख्य निर्वाचन आयुक्त ह किहीन कि जिला निर्वाचन अधिकारी मन ल निर्देश दे गे हे कि मतदाता सूची मन ल पूरा समावेशी बनाए के संगे संग बिना गलती के बनावय। उहें, राजनीतिक दल के आग्रह म निर्वाचन आयोग ह ये फैसला ले हे कि राजनीतिक दल ल अपन प्रचार सामग्री एक जगह ले दिगर जगह ले जाए बर एक के जगह चार ठिन गाड़ी के मंजूरी दे जाही। ओमन बतइन कि निर्वाचन आयोग ह राजनीतिक दल ले ये अपील करिन कि पर्यावरण संरक्षण खातिर प्रचार सामग्री म प्लास्टिक झन बउरे जाय। सोशल मीडिया के दौर म फेक न्यूज ले निपटे खातिर सोशल मीडिया सेल बनाए जाही अउ गलत समाचार फैलइया मन के खिलाफ कड़ा कार्रवाई करे जाही। ये बेरा म निर्वाचन आयुक्त अनूप चंद्र पांडेय अउ अरुण गोयल के संगे संग निर्वाचन आयोग के बड़का अधिकारी मौजूद रिहीन। निर्वाचन आयोग ह पाछू 3 दिन के दौरान राजधानी रईपुर म राजनीतिक दल के प्रतिनिधि के संग आने-आने जिला के कलेक्टर, पुलिस अधीक्षक, पुलिस अउ प्रशासन के बड़का अधिकारी अउ इन्फोर्समेंट एजेंसी के अधिकारी मन संग बइठका करीन। अवइया विधानसभा चुनई बर मतदाता मन ला वोट डारे खातिर जागरूक करे बर आज रईपुर के तेलीबांधा मरीन ड्राइव ले वॉकेथॉन के आयोजन करे गीस, जउन शहर के आने-आने रद्दा ले होवत वापिस मरीन ड्राइव पहुंचिस। दौड़ेगा रायपुर, वोट करेगा रायपुर थीम म आधारित ये वॉकेथॉन म मुख्य निर्वाचन आयुक्त राजीव कुमार, निर्वाचन आयुक्त अनूप चंद्र पांडेय अउ अरुण गोयल के संगे संग युवा, महिला, दिव्यांगजन, वरिष्ठ नागरिक, तृतीय लिंग समुदाय के लोगन, समाज सेवी संस्था के प्रतिनिधि समेत सरकारी अधिकारी, कर्मचारी अउ नागरिक बड़ संख्या म शामिल होइन। वॉकेथॉन के शुरुआत निर्वाचन आयोग के सदस्य मन ह बोर्ड म हस्ताक्षर करके लोगन ल मतदान करे खातिर संदेश लिखिन अउ वोट डारे के अपील करिन। एकर पहिली मुख्य निर्वाचन आयुक्त राजीव कुमार ह काली रईपुर के बूढ़ापारा तालाब परिसर म मतदाता महोत्सव प्रदर्शनी चिन्हारी लोकतंत्र के सुख के शुभारंभ करिन। ओमन प्रदर्शनी म लगे आने-आने स्टॉल ल देखिन। मतदाता महोत्सव प्रदर्शनी म मतदाता जागरूकता के थीम म राखे गे कठपुतली नृत्य, चुनई चिरई लोगन ल बहुते बने लागिस। ये मौका म मुख्य निर्वाचन आयुक्त राजीव कुमार, निर्वाचन आयुक्त अनूप चंद्र पांडे अउ अरुण गोयल अउ राज्य के मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहेब कंगाले ह बूढ़ा तरिया म दीपदान करके मतदाता मन ल वोट डारे बर प्रेरित करीन। आयोग ह जादा ले जादा झन ले दीपदान संग मतदान करे के संकल्प करे के अपील करीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म देश विदेश के लोगन संग अपन विचार साझा करही। ये मासिक रेडियो कार्यक्रम के 104 कड़ी होही। ये कार्यक्रम आकाशवाणी दूरदर्शन ले प्रसारित करे जाही। एखर संगे संग आकाशवाणी वेबसाइट अउ News on AIR mobile app म घलो रिही। दूरदर्शन समाचार, प्रधानमंत्री कार्यालय अउ सूचना प्रसारण मंत्रालय के यूट्यूब चैनल म घलो मन की बात कार्यक्रम के सोझे प्रसारण करे जाही। छत्तीसगढ़िया ओलंपिक म जिला स्तरीय प्रतियोगिता के शुरुआत काली 27 अगस्त के होही। जिला स्तर म ये चरण 4 सितंबर तक चलही। जिला स्तरीय प्रतियोगिता म जितइया प्रतिभागी अउ दल उमर मुताबिक वर्गवार संभाग स्तरीय प्रतियोगिता म भाग लिही। जिला स्तर के प्रतियोगिता म तीसर चरण म राखे गे विकासखंड अउ नगरीय क्लस्टर स्तरीय प्रतियोगिता के विजेता प्रतिभागी अउ दल शामिल होही। खबर के मुताबिक, छत्तीसगढ़िया ओलंपिक म दलीय श्रेणी म गिल्ली डंडा, पिट्ठूल, संखली, कबड्डी, लंगड़ी दौड़, खो-खो, रस्साकसा अउ कंचा जइसन खेल शामिल करे गे हे। उहें, एकल श्रेणी म फुगड़ी, बिल्लस, गेड़ी दौड़, भौंरा, 100 मीटर दौड़, लंबी कूद, रस्सी कूद अउ कुश्ती शामिल हे। एक भारत श्रेष्ठ भारत कार्यक्रम म गुजरात के वलसाड़ जिला ले आए पुलिस टीम ह जांजगीर चांपा जिला के दौरा करीन। ये बेरा म टीम ह बहेराडीह के किसान स्कूल ल देखिन अउ उहां करे गे नवाचार के प्रशंसा करीन। ओमन किहीन कि ये स्कूल म खत्म होवत किसानी अउ जुन्ना जिनिस ल सहेज के राखे गे हे, जउन सराहनीय हवय। पुलिस टीम ह जैविक खेती के संबंध म जानकारी लीन अउ कैंसर के इलाज म काम अवइया मशरूम ल देखिन। रईपुर कलेक्टर डॉक्टर सर्वेश्वर नरेंद्र भूरे ह आज रईपुर के रामनगर क्षेत्र के दौरा करीन। ओमन उहां के रहवइया मन ले डेंगू अउ आने संक्रामक बीमारी ल लेके सावधानी राखे के अपील करीन। कलेक्टर ह स्वास्थ्य विभाग के कर्मचारी ल घर-घर जाके बुखार पीड़ित लोगन मन के डेंगू जांच कराए बर किहीन हे। काली इतवार के हल्बी अउ गोंडी बोली म समाचार बुलेटिन प्रसारित करे जाही। ये दूनों बुलेटिन आकाशवाणी केंद्र जगदलपुर ले प्रसारित करे जाही। एला बस्तर संभाग म सुने जा सकही। हल्बी म समाचार बुलेटिन बिहिनिया 7:30 बजे ले अउ गोंडी म समाचार बुलेटिन संझा 6:30 बजे ले प्रसारित करे जाही। प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी रायपुर कोति ले प्रस्तुत कार्यक्रम जिले की चिट्ठी के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ये कार्यक्रम ला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र एक संघरा रिले करही। ये बखत के अंक म बीजापुर जिला के संबंध म जानकारी दे जाही। छत्तीसगढ़ सरकार के नवा पहल ले अब कोनो भी मनखे घर बइठे स्मार्ट ड्राइविंग लाइसेंस बनवा सकथे। एखर बर छत्तीसगढ़ परिवहन विभाग के आधिकारिक वेबसाइट म जाके ऑनलाइन अर्जी करे बर पड़ही। अर्जी देके 8 ले 10 दिन के भीतरी नवा फॉर्मेट के क्यूआर कोड आधारित स्मार्ट ड्राइविंग लाइसेंस अर्जी देवइया के घर अमराए जाही। संगे संग एसएमएस अउ व्हाट्सएप ले घलो जानकारी दे जाही। अउ अब थोरकुन समाचार सार म। कोंडागांव जिला के केशकाल विकासखंड के बीएलओ किलेश्वर साहू ला मुख्य निर्वाचन आयुक्त ह राज्य स्तरीय बीएलओ पुरस्कार ले सम्मानित करीन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्य निर्वाचन आयुक्त ह आज रईपुर म पत्रकार वार्ता म बोलत किहीन कि 80 बछर ले जादा आयु के संग दिव्यांग मतदाता मन ला घरे ले ही वोट डारे के दे जाही सुविधा। राजनीतिक दल के आग्रह म निर्वाचन आयोग ह छत्तीसगढ़ म मतदाता सूची के पुनरीक्षण काम ला 10 दिन बर बढ़ा दे हे। पहिली ये अभियान 31 अगस्त तक चलइया रिहिस, जउन अब 11 सितंबर तक चलही। अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली बिहिनिया 11 बजे आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म देश विदेश के लोगन संग अपन विचार साझा करही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।